तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। अउ कैसे हो आप मन ह, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ देख सकते हो हमर घर का बने हे, इडली। अउ ये देख सकते हो लइका मन ह खावत हे। अउ ये हरे इमली चटनी, अउ ये दे इडली, ये दे मस्त। अउ कैसे लागिस दोनों में बता देव, जल्दी बताओ जल्दी। वाह, अरे टूरा नौटंकी मत खाना था। एती बर बनत हे भिंडी के सब्जी। सिन्हा जी बनात रहिस हे, तेला छोड़ के गे हे देखे बर, मतलब नहाए बर गे हे। ये देखबे इसी के कही के सुवास नहीं है। अउ एती बर इडली अउ बनत हे, ये दे संगवारी हो, 12 ठन वाला हरे मोर इडली सांचा ह। तीन बार हो गे बनात मोला एमे। त चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो, ये दे हमर गांव में बारिश होवत, सुबह सुबह चालू हो जाथे संगवारी हो बारिश, पता नहीं। अउ मैं आज बना हूँ पुलाव, देख सकथो, थोड़ा से हल्दी डाले हूँ संगवारी हो। अउ ये घूमत हे कुकर ह नीचे में, देखा अंदर आप मन ला, घूमथे ना संगवारी हो, ओकर वजह से। ए दे मस्त बने संगवारी हो, एकदम पुलाव ह। मोबाइल में अच्छा नहीं आत होही, लेकिन सामने में एकदम मस्त बने हे, सूखा सूखा, तेलहा तेलहा, मस्त दिखत हे। ये दे कड़ी पत्ता भी डाले हो, तेज पत्ता भी डाले हो, हर चीज डाले हो संगवारी हो। अदरक लहसुन के पेस्ट सब मस्त डला हे। कैमरा अच्छा नहीं आत हे। ये देख सकथो, मस्त खड़ी खड़ी बने। घर के चावल के हरे ना संगवारी हो, ओकर वजह से ये कैमरा ह, ओकर वजह से ना इसने बने हेबे। आप मन रेसिपी बताल कहू त बताहूँ एक आध दिन बना के। त आप मन देख सकथो, मस्त तरीका से पुलाव खाथन। अउ हमर घर बने हे चुनचुनिया भाजी, मस्त लागथे संगवारी हो चुनचुनिया भाजी। आप मन जानथो कि नहीं जानो, कई झन मन तीन पनिया भाजी भी कथे। त हमन आज खाथन पुलाव। बर मैं हा अउ ना संगवारी हो, मैं स्कूल जाए बर तैयार हो गे हूँ। मुड़ी कान कोरे के बचे हे, अउ हमर डहन ना खतरा पानी गिरत हे। अतक ही नहीं त पानी गिरत हे, त अउ अभी नहा धो डरे हन, लेकिन हमर घर ना संगवारी हो पानी के दिक्कत रहथे। अउ मोर साड़ी ला ना संगवारी हो का हरे काटे हे, पता नहीं मुसवा काटे का काटे, देखात हमन एकरे साड़ी हरे। गोदरेज ला ये देख खाली कर डरे हो, मुसवा उसवा निंगे का ऐसे ही के देखे बर। ये दे पूरा ये खाली कर डरे हो संगवारी हो, एमन ला ना फिर से डालहूँ गोदरेज में। अउ एती बर ना साड़ी ला करेजा काटे आप मन ला देखात हूँ। ये दे संगवारी हो, ओ दिन ना साड़ी कलेक्शन देखाओ ना, ते दिन नहीं फटे रहिस हे, अउ आज बर ये पूरा फट गे हे। ये दे पूरा फट गे हे संगवारी हो, साड़ी पूरा बर्बाद हो गे हे। पता नहीं कैसे फटे, का फटे, मोला कुछ समझ नहीं आत हे। अब ये दे, उही बता रहे हो नहीं, हमर सास ले हे ऐसे ही के उही वाला हरे संगवारी हो, पता नहीं कैसे फट गे। मोला एक कनी दिमाग नहीं पूरत हे संगवारी हो। ये दे साड़ी पूरा बर्बाद हो गे, पर पहिनहूँ, अब घर पहिने बर निकालहूँ एला। ये भी पूरा संगवारी हो एकदम अखरत हे मोला। प्लेट के पुलाव कैसे लगत हे आप मन ह बताहू संगवारी हो कमेंट करके। संगवारी हो देख सकथो चुंगड़ी के ये दे, ये बनाए रथन हमन पहली स्कूल जाना संगवारी हो, त इसने ओढ़ के जान, लेकिन अब के लइका मन कहाँ ओढ़थे छत्ता, छत्ता कथे संगवारी हो, लेकिन एला नी ओढ़िस हे, मैं बनाए रही हूँ सही के ये दे। ना, लेकिन नी ओढ़िस हे लइका मन ह, अउ छत्ता छत्ता किहिस हे, त छोड़ के आए हूँ मोला छत्ता में, अउ छत्ता ल वापिस लाओ, काबर घर में काम रथे ना, ओकर सेती। त चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकथो यहाँ पे ना बेंदरा मन ह कैसे सपटे हे। यहाँ दे एक झन एदे जग सपटे हे अउ एक झन एदे जग सपटे हे। पूरा पानी में संगवारी हो, एमन ह ना कच्चा कच्चा में एक झन वहाँ दे चघे हे। त संगवारी हो, एमन ना पानी में एक झन एदे जग सपटे हे, एदे पानी में ना ओमन ह जड़ा गे हे। त अइसने बइठे बइठे संगवारी हो, एदे दू झन हावे ए जगह, ये देख सकथो आप मन ह, दू झन हावे। अउ एती बर एमन बइठे हे। अउ ओती अउ हे संगवारी हो, ए डहान, ए तरफ। ये पूरा बइठे बइठे हे अउ पानी में एमन ह जड़ा गे हे। एती बर लइका मन मस्ती करत हे। अतना पानी गिरत हे, काली गिरत हे संगवारी हो, छोड़े के नाम नइ लेत। न काम में। एती बर मैं हावों संगवारी हो, ये कपड़ा मन देख न सुखाए नइ हे पूरा। हमन ह इसने ना अरो हावन एदे डंगी रस्सी टांग के, अउ ना पानी गिरत में कुछ काम नइ होत हे। खेत खार जाबो अइसे कहत हन त खेत मन पूरा पानी भरे हावे, त मन जा नइ सकत हन। अउ अभी ना संगवारी हो, धान ह छोटे-छोटे हे, त करगा मन अच्छा चिन्हावत हे, लेकिन देख ना पानी अच्छा गिरत हे, ओकर वजह से मन ह जावत नइ हे। अउ पूरा ना धान मन ह भी पानी भरे रही, त गले के चांस रथे, ओकर सेती ना एकर पापा ह दोनों खेत में जा जाके फोड़े हवे, पानी पासिंग होही अइसे करके। चुपचाप रह। त ना संगवारी हो, रहर मन अभी ना, रहर बोहन तहु मन ह बोहा सकथे। बहुत नुकसान हे पानी के, पानी के बहुत नुकसान हे। त ये पानी ह नुकसानदायक वाला हरे, अउ ना देखबे घाम करही ना, त अकरहेच वाला घाम करही, जइसे गिरत हे वइसे घाम करही संगवारी हो, त ना धान के लिए भी ओहू ह नुकसान हे। थोड़ा थोड़ा गिरथे ना संगवारी हो, ते ह बने रथे। एमन अब्बड़ मस्ती करत हे लइका मन ह। संगवारी हो, देख सकथो, एदे पूरा आगे हे हमर गांव तरफ, अउ ये तरफ ला देखात हों, जो सफेद सफेद, सफेद सफेद दिखत हे ना संगवारी हो, वो हरे डैम। डैम के पानी हा, मतलब नदिया के पानी हा करहेच हो गे हे संगवारी हो, एदे पूरा भरे हे, एदे। संगवारी हो, देख सकथो, एदे छत ह चुहत हावे हमर, छानी ह चुहथे कहिके सबो जानत रहे संगवारी हो, लेकिन ना एकर छत में ना सीपेज आत हे, ओकरे सेती ना ए जगह नहनी बनाहन हमन ह, ये देख सकथो। अउ ये ह हॉल रतिस ना संगवारी हो, ए तरफ देखिसे हॉल हे, एदे, अउ ये जगह ला हमन ह ये चद्दर ला लगा के नहनी बनाहन। अगर मान लो जाए ये हॉल रतिस इसे, त ओ जग पानी चुचवात रतिस संगवारी हो, एदे देख सकथो। एदे ऐसे तरफ, मतलब, इसने पानी चुहत रतिस, तेकर सेती हमन ए जगह नहनी बना दिन। अउ दीवाल ह खराब झन होय कहिके एला लगा दिन। अउ ये नल, वो नीचे से आए संगवारी हो नल ह, पानी मस्त चालू करके ये जगह एदे भरथन। वो पानी कांजी पूरा भरा गे हे। मस्त संगवारी हो, कपड़ा मन सुखाए नहीं एको ठन। अउ इहाँ मस्त लइका मन एदे पढ़े के बना हे, लइका मन के मस्त एदे वायरिंग नहीं हो संगवारी हो एदे, त मैं ना एदे जगह एदे इसने वाला लगा दे हूँ, छोटे से वायर, अउ ए जगह एदे ऐसे, अउ ए जगह पंखा के जरूरत हे त पंखा, अउ अदर कचर रखाए संगवारी हो, काबर ना इहाँ रेक नहीं है, रेक रहतिस ना त हर चीज के व्यवस्था बनतिस। अउ ये देख ना पीछे साइड पूरा सीपेज आत हे संगवारी हो, एदे पूरा सीपेज आत हे, काबर पीछे ह ना छबई वबई कुछुच नी होइस हे, इसने दीवाल खड़ा करके हे करे हेवे, ओकर सेती देख सकते हो। पर भी एदे पूरा पानी है ना संगवारी हो, बाहर तरफ छबई नी होय, मैं बताओं ना, ओकर वजह से एदे पूरा पानी ह एदे चुचवात हे। एदे नीचे में पूरा पानी ह जात हे संगवारी हो। आप मन ला दिखत नहीं होही, आप मन ला दिखात पानी, ये दे पानी, पूरा पानी चुचुआवत हे। अउ ये तरफ खिड़की के भी काम नहीं होत हे, अउ खिड़की में भी चुहत हे। ये सीढ़िया के हरे संगवारी हो, सीढ़िया नीचवा हे ना, ओकरे हरे। पूरा धान वान रखा हे। मान लो जाए सीपेज आही संगवारी हो, त ये धान के का हालत होही, आप मन देख सकथो, है नहीं? ये दे, ये तरफ भी नी छबाई हो हे, पूरा सीपेज आही अउ ये धान में चुचुआही, त इकर धान के का हालत होही, तेला आप मन ह सोच सकथो। तेकर सेती टारेल कथो संगवारी हो। अब एती बर एदे मेहा पटका लगा के मस्त काम करत हों, काबर पानी गिरत हे बड़, अब्बड़ पानी गिरत संगवारी हो हमर तरफ। त मैं कहत रहेंव संगवारी हो, ये अपन घर होतिस, मतलब अपन स्वयं के होतिस, त हर चीज ला हमन करतेन संगवारी हो। एक एक रुपया भी ला एमे लगा देतेन। अउ लगाथन भई, ऐसे नहीं है नी लगाथन वाला, काबर नहानी भी बनाहन, अब इहाँ छबई भी करवाहन, फ्लोरिंग भी करवाहन, फिर बाहर तरफ ला भी छबवाहन, अपनेच घर समझ के करे हन। लेकिन ना, जैसे अपन खुद के होतिस त थोड़ा अलग ही होते, मतलब ये तुहर हरे, ये घर में तुमन कुछ भी करो, ऐसे ही के ये करतिस न संगवारी हो पूरा। त सियान मन ह, त ओकर मतलब, अब मोर कहे के मतलब ला आप मन समझ सकथो। मैं ह अउ ज़्यादा कुछ नहीं कहूँ अइसन में ना, सोशल मीडिया में एला ओला डालत हे, ऐसे ही के आज ही बात है, तेकर सेती मैं ह अतनीच भर कहना चाहत हूँ। तेकरे सेती ना मैं होम टूर नहीं कराऊँ संगवारी हो, होम टूर कराओ ऐसे ही के बोलथो आप मन ह, बहुत झन मन ह, त मैं ह होम टूर नहीं कराऊँ तेकरे सेती। त चलो संगवारी हो, मिलथन। त चलो संगवारी हो, हमर वीडियो ला यहीं पे एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।